मन के अपन यूट्यूब चैनल होमी सीजी ब्लॉग मा। त कैसे हो संगवारी हो? सब बने बने हो ना? हमन भी बने हन संगवारी हो। अउ ना मैं ब्लॉगिंग के शुरुआत अभी का मैं भूल गे रहेंव, आज मोला ब्लॉगिंग करना हे करके संगवारी हो। तो शाम को जब मैं छत आए हूँ ना, तो मोला लगिस अरे मैं ब्लॉगिंग कर लेथंव ऐसे करके। तो मैं फिलहाल अभी ब्लॉगिंग करे ला छत में हवंव संगवारी हो। ब्लॉगिंग अभी शाम को करत हवंव, 5, 5:30 के आसपास होत होही, है ना। मोर बाबू थोड़ा से मोला परेशान करत हेवय, ले ले ले, चल ना खेल ना तो बेटा। तो संगवारी हो, मैं थोड़ा से बात कर लेथंव, बाबू थोड़ा से परेशान, जा ना तो, ए ले ना, ए ले, ए ले। चल ना तो बताऊँ। तो संगवारी हो, मैं ना, मतलब, हाँ बेटा, मम दू, मम। दूआ चाहिए। संगवारी हो, मैं ना अपन लड्डू गोपाल बर भी कुछ भी नहीं बनाए हूँ अभी तक, तो मैं ना कुछ टाइम बाद बनाहूँ। पहली मटका फोड़ लेबो ना, ओकर बाद होही बनाहा संगवारी हो। तो मैं दिखाहा कि मैं आज लड्डू गोपाल बर का बनाने वाले हूँ। तो अउ अब जम्मो संगवारी मन ला कृष्ण जन्माष्टमी के गाड़ा गाड़ा बधाई संगवारी हो, हैप्पी कृष्ण जन्माष्टमी संगवारी हो। अउ आप मन कैसे मनाए हो, जरूर कमेंट करहा संगवारी हो। अउ जल्दी जल्दी अपन अपन ब्लॉग डालहू, है ना? तो ठीक संगवारी हो, बने रहा मोर ब्लॉग मा। तो चलो चलथंव, मैं अपन लल्ला भी ला ले आथंव अउ मटका भी ला बांधना हे ना, तो मैं ओखर लिए भी तैयारी कर लेथंव संगवारी हो। तो आप मन बने रहा अउ देखव मैं का का करत हव तेला, है ना। मोर पति देव ह गुस्सा होवत हेवय, काहे कि लेट होवत हेवय, ऐसे करके नाइट होही त फिर कुछ नहीं कर पाहा, तो जल्दी जल्दी कर लेवा, ऐसे कहिके कहात हे संगवारी हो। तो मैं जावत हव, ठीक, बने रहू, मया दया रखे रहिहा संगवारी हो। तो संगवारी हो, मैं ना जल्दी जल्दी में ब्लॉग शूट नहीं कर पा रहे हूँ संगवारी हो। जो मैं अपन लल्ला ला ना तैयार करे हूँ, ओकर भी ब्लॉग मैं नहीं बना पाए हवं। अउ जो ना, मतलब, मोर ननद ह ना कान्हा जी ला नहलाए वहलाए रहिस, ओकर ड्रेस चेंज करे रहिस, तेन वाले ब्लॉग उमन बना के रखे संगवारी हो। मैं बीच में ऐड कर दूँ है। अउ आज का का करत हूँ, का का तैयारी करहूँ, तो आप मन ला दिखात हूँ संगवारी हो। तो चला बने रहा मोर ब्लॉग में। मोर पति देव भी रेडी होके आ चुके हैं संगवारी हो। अउ हमन ह ना अभी मटका फोड़ने वाले हन, है ना। मोर बाबू ह त रेडी हो चुके हेवय, अउ दिखात हवं मैं कैसे होए हे तेला, ठीक। तो चला संगवारी हो, बने रहा मोर ब्लॉग में, कैसे लगी कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो। अउ शाम के टाइम होवत हेवय, ब्लॉग नहीं बन पाही, काहे कि हमन छत में मटका फोड़बो संगवारी हो, ए लिए ना हमन थोड़ा जल्दी फोड़त हवन। तो बने रहा मोर ब्लॉग में संगवारी हो, कैसे लगी जरूर कमेंट करहू, ठीक। तो चलो संगवारी हो। संगवारी हो, ए दे बाबू हो गे रेडी, है ना। ए हा मटका ल फोड़े चला जहाँ कहात हेवय, देखत हव, ए दे, ए दे, ए दे। एला मटका चला फोड़ना हे। त संगवारी हो, मोर बेटा तैयार हो चुके हेवय मटका फोड़े बर। अब ए ह जाही मटका फोड़े बर अब। बट ए ना कुछ भी मेकअप करन नहीं दे संगवारी हो, देखत हव बहुत मुश्किल से होए हेवय, एकदम एती ओती कर करके थोड़ा से टीका बस लगे हेवय। तो चला संगवारी हो, देखथन ए का करथे, तेला होथे कि नहीं। एती मोर ननद ह करत हे पूजा के तैयारी, ए पूजा कर लीही ना ए लड्डू गोपाल के, ओखर बाद हमन फोड़बो मटका संगवारी हो। अउ साइड ए दे मोर देवर ह नारियल छिलत हेवय, है ना। अउ मोर पति देव ह आराम करत हे, मोर सासू माँ ह तको आराम करत हे। अउ मैं दिखावत हव ए दे, हमन बांध के रखे हवन, दक्ष फोड़ही ए मटका ला। आप मन भी अइसना करथव का, कमेंट करके जरूर बताहू। है, ए दे संगवारी हो, ये कुछ ऐसे हे। जेन भी तोड़ही तेन एला फ्री हवय हा। ये टेस्टी 1 रुपीस। ए मटका, अब ये दे लड्डू गोपाल आ चुके हैं संगवारी हो। तै फोड़बे? देख तो इधर देख ना, फोड़ेगा? बता ना। अरे वाह, जीभ दिखा दी, ले सेल्फी ले ले। त संगवारी हो खुश होवत हेवय, है ना? संगवारी हो, एती रन होवत हेवय कृष्ण भगवान के आरती, ए दे, है ना? कृष्ण भगवान के पापा ह पकड़े हेवय, ए दे दक्ष ला, कृष्ण ए, मतलब अभी ए ह, ओखर बुआ करत हे पूजा, खुश होवत हवय दक्ष तो खुश होवत हे भाई। टीका वीका लग गे। त ए दे संगवारी हो। दे अम्मा ह करा। कृष्ण भगवान को चाहिए। दे। उधर, उधर, उधर। इधर से बनाना, चेहरा नहीं दिख रहा। अरे वाह, thank you बोलो, दो बेटा, मम्मा को दो। कृष्ण भगवान की जय। दे दे मम्मा को। Thank you बेटा, welcome मम्मा। और जा चाचू से मांग के लाना, जा। देखो यार। मैं पीठ में चढ़ जा, जा। हाँ, चल, चढ़। हाँ, मार, हाँ, हाँ, मार। और बाबू, एक बार और। ले ना, ले ना। पापा के साथ तोड़ेगा। तो संगवारी हो, अब एको रुपया कैसे नहीं डाल? दही हांडी टूट गे। 15 रुपया है ना? डाल, पूरा लसिया बढ़ गया। छोड़ रे तुमन। तो संगवारी हो, फाइनली दही हांडी टूट गे संगवारी हो। मोर बेटा ह रोवत रहिस, इसलिए ओकर पापा ह तोड़िस। अउ वैसे भी तोड़ नहीं पातिस, काहे कि बच्चा हेवय ना, ए लिए। तो अब हो गे संगवारी हो, अब जात हँव मैं थोड़ा लड्डू गोपाल ला खाना दे देथँव, ओखर बाद फिर मैं सब झन ला देहूँ प्रसाद। तो चला संगवारी हो, बने रहा हमर ब्लॉग में। अउ का का, अब तो कुछ नहीं हो संगवारी हो, दिखा देथँव मैं लड्डू गोपाल ला का चीज देवत हँव तेला। तो चला बने रहा संगवारी हो। अउ मोर ननद ह उपवास हवय, तेन ह अब अपन फलहार करही, है ना रत्ना? तो संगवारी हो, ब्लॉग कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहू। तो संगवारी हो, मैं ना आ चुके हँव किचन, शाम के, मतलब शाम के 7 बजत हे शायद संगवारी हो, है ना। अउ मैं ना अभी बनाने वाले हँव लड्डू गोपाल बर, मतलब कुछ भोग बनाहूँ संगवारी हो, पूड़ी वगैरह। देखत हव मैं का बनात हँव, आप मन ला भी दिखात हँव। मैं शायद पूड़ी अउ ना सेवई बनाहूँ। तो चला बने रहा संगवारी हो, मैं थोड़ा से रेडी कर लेथँव, मोर का बनाना हे तेला, नहीं तो बने रहा मोर ब्लॉग में। तो संगवारी हो, मैं बनाने वाले हँव एदे सूजी, सूजी बोलथे हँव, सेवई जी, है ना। एदे दूध पैकेट मंगा हँव संगवारी हो, अउ एदे सूजी पैकेट, है ना। बैक कैमरा से दिखात हँव जी, थोड़ा समझ नहीं आत हे मोला। ये संगवारी हो दूध पैकेट, अउ ये सूजी, अउ सूजी बोलथँव, सेवई हे, है ना। तो एला मैं बनाने वाले हँव, एखर साथ मैं बनाहूँ रोटी संगवारी हो। तो चला बने रहा मोर ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी ना मतलब रात हो गे संगवारी हो, 8 बज गे हेवय। अउ मैं ह ना पूड़ी अउ सेवई बना चुके हँव संगवारी हो, सब झन बर मतलब प्रसाद के रूप म प्रसाद बनाए हवँ। अउ अभी हम संगवारी हो दे डाले मैं खाना।